सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के 7वां दिन है। भक्त सभे करतन काल रात्रि दुर्गा के आराधना। रमजान के पाक महीना चल रहा है। आज इफ्तार के समय रहत सांझ पहर 6:13 आओ कल सहरी के समय रहत सवेरे 4:15। आज उगई सूरज के देल गेल अरग खरना के साथे 4 दिन चले वाला छठ व्रत खत्म हो गये। विधान परिषद के 24 सीट पर होल चुनाव में भाजपा के 7, राजद के 6, जदयू के 5, रालोजप्पा के 1, कांग्रेस के 1 और शेष 4 सीट निर्दलीय के भेटाए। लोकसभा अध्यक्ष समेत केंद्रीय मंत्री लाल किला पर विश्व स्वास्थ्य दिवस पर कैलन योगाभ्यास। संसद के बजट सत्र कार्रवाई के समय एक दिन पहले ही अनिश्चित काल लेल स्थगित कर देवल गेल। राज्य में 1 जुलाई से लागू कैल जाए सिंगल यूज प्लास्टिक पर प्रतिबंध। आंध्र प्रदेश के सभे 24 मंत्री मुख्यमंत्री जगन मोहन रेड्डी के सौंपलन अपन इस्तीफा। 11 अप्रैल के हुए नया मंत्रिमंडल के गठन। बालू के दाम छू रहा है आसमान। 12 से 18 हजार रुपये प्रति हाईवा भेटा रहा है बालू के कीमत। देश देशांतर मगहिया दलान के 59वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैला। सुपौल मुख्य पथ स्थित पीएनबी से 56 लाख रुपया के हो गए लूट। वेनेजुएला 10 लाख के नोट जारी करे वाला दुनिया के पहला देश बन गया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 44वां दिन है। रूस के हमला जारी है। यूक्रेन नाटो से मांगलक है हथियार। पाकिस्तानी सुप्रीम कोर्ट कहलक है कि असेंबली भंग करल गैर कानूनी है। 9 अप्रैल के अविश्वास प्रस्ताव पर डालल जाए वोट। श्रीलंका के भारत $1 बिलियन के कर्जा देता। श्रीलंका के बाद अब नेपाल आर्थिक संकट झेल रहा है। यूएनओ यूएनएचआरसी से रूस के कैलक निलंबित। तेल हबीब पर हमला के बाद इजराइल लेलक बदला। गया जहानाबाद अरवल से जितलन राजद के प्रत्याशी नागेंद्र वो जदयू के मनोरमा देवी के 528 वोट से हरा दिलन। 11वीं पुण्यतिथि पर मैगरा में याद कैल गेलन जानकी वल्लभ शास्त्री। आग लगे से टंकुपा के जेहली बिघा, नोडीहा, करिहारा 3 गांव में 300 बीघा में लगल गेहूं के फसल जर के राख हो गए। शेरघाटी जीटी रोड पर लगल है 5 किलोमीटर लम्हर जाम। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली कैपिटल लखनऊ के 6 विकेट से हरा दिला। जूनियर महिला हॉकी विश्व कप में आज भारत के होए दक्षिण कोरिया से मुकाबला। पीवी सिंधु और श्रीकांत कोरिया ओपन बैडमिंटन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। जहां तक मौसम के सवाल है, पुरवैया चले के चलते 2 से 3 डिग्री लुढ़कल है पारा। सप्ताह के अंत तक पारा 43 डिग्री पहुंच सका है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क जरूरी है। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।